नेताजी अपने विधायक में चुनाव लड़तानी, दशहरा पबनी भी शुरू हो गए। अपन क्षेत्र के जनता के शुभकामना देवे के होखे त कैसे दे हम? तो हमरा कहाँ मांगे आउ छ तो हम दे देन छु। ए नेताजी, शुभकामना अपने के का घर में धैल बा कि दे दे हम? ए तहीं से बोल के दीही, जनता अपने के देख रहल बा। जा तो मैं कहाँ लेके आयल छ, पहले नु भने के चाही। ए नेताजी, पॉकेट में कहीं शुभकामना रहेला, मुंह से कहीं मुंह से। नेताहरू मुँह से शुभकामना दिन्छ, मुंह से ना देवेला तो कथी से देवेला? तो मलाई कहाँ था बा। अच्छा ठीक बा नेताजी, जैसे जैसे हम बोला तानी वैसे वैसे अपने बोल दी, शुभकामना हो जाई। ठीक बा। हमनी के महान पर्व दशहरा के शुभ अवसर पर। हाँ ठीक छ, आगे कहनुस। हम बोली कि रउआ बोले? आ तपाईए कह दिन्छ त न हुन्छ ना, अपन शुभकामना अपने खुदे कहीं। हमनी के तोहनी शुभकामना के पबनी के त्योहार में के उपलक्ष्य में जा गबड़ा गेल। कैसन कैसन लोग विधायक में लड़ता कि एगो शुभकामना ढंग से देवे नहीं खे आवत। ई विकास का करी लो, हमरा तो एलंग आयला से भी अले निमन। हमरा शुभकामना देला से बे देले निमन।